नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगाराय महेश्वराय नित्याय शूद्राय दिगंबराय तस्मै वकार नमः शिवाय। वसिष्ठ कुंभ गौतमाय मुनींद्र देवता शेखराय वैष्णव लोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय। यज्ञ स्वरूपाय जटाधराय पिनाक संतनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै वकाराय नमः शिवाय। नीलकंठाय वृषध्वजाय तस्मै वकाराय नमः शिवाय। शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। संगवारी हो, जैसे कि अभी छत्तीसगढ़ म सब जगह देवता धामी निकलत हवय और आस्था के जो प्रतीक हे शंकर भगवान, मठपारा हे, वार्ड नंबर 17। तो चलो जाके देखथन हमन ह, शिवलिंग के दर्शन करथन और कहाँ-कहाँ से कौन-कौन भक्त मन सब आए हवय और का कुछ कहना है, तो सारा चीज़ हमन ह वहाँ पे जानथन जाके और देखथन का कुछ हाल है। तो चलो ये साइड में चलथन। के रुपया जी नारियल? 20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया, 20 रुपया। एती बर शंकर भगवान निकले, कति बर हे? चलो ठीक है। देख सकत हो संगवारी हो, पूरा मेला लगे हे एती बर। यहाँ पे चूड़ी उड़ी बेचात हे, यहाँ पे ठेला में दे, ये मन सब दर्शन करके आवत हे। यहाँ पे लगे दे नाश्ता पानी, साहू नाश्ता सेंटर, का बात हे। ये दे भाई मन फूल वूल बेचत हे। ये दे दाई मन, गुड़िया मन भी चॉकलेट, पिपरमेंट। दाई, जय जोहार। जय जोहार, हर हर का का बेचत? हर हर महादेव। त ये शंकर भगवान कब ले दर्शन देवे हे? 10-12 दिन होइस हे। 12 दिन हो गए? हाँ। ठीक है, का का बेचत हो आप? हमन नरियर बेचत हन, खई खजाना बेचत हन। ठीक, ठीक। तो ये देख सकत हो, पूरा नारियल वारियल सब लगे हवे, अंकल मन हे दे। ये हाथ दे। और ये मन ने तो सब दर्शन करे पहुँचे हे। ये पूरा भीड़ लगे हे। यहाँ पे प्रसाद मिलथे, दाई रखे प्रसाद। और ये जो है बरगद के झाड़ है, एकरे नीचे में है शिवलिंग। तो आप मन देख सकत हो, पूजा पाठ चलत है और एक महाराज जी है और ये आगे में तालाब है और ये आगे एक रास्ता है और यहाँ पे है बलराज सर, जेकर दुकान है, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के बहुत बड़े कलाकार हैं। और ये जगह नारियल वाला तोड़ाई चलत हे, प्रसाद के लिए नारियल वाला तोड़ना है। प्रसाद की तैयारी। शंकर भगवान के दर्शन करे बर, है ना? और नारियल कहाँ तुम्हार? नारियल नहीं ले, नारियल नहीं ले हो, प्रसाद खाए बर आए हो। अरे पी, जल्दी पी। हम रायपुर से आए हैं। रायपुर से? हाँ, मोबाइल में देखे हैं। हाँ, मोबाइल से, यूट्यूब में देखे। हाँ। का कहना चाहू यहाँ पे शिवलिंग? अब दर्शन करे ला आए हैं, भगवान प्रगट होए बर झाड़ के नीचे में। हर हर महादेव। हर हर महादेव। हमन फाफाडीह ले आए हन। फाफाडीह ले? कैसे पता चलिस आप ला? अब ये दे सब आथे जाथे देखथे ना। सब तो सुने हो, यूट्यूब में देखे हो? हाँ, देखेन सुनेन तभे आए हन। एकर का बताओ? शिवलिंग ला कतेक मानथव आप? बहुत मानथन भोलेनाथ शिवलिंग ला, बहुत ज्यादा मानथन। हाँ। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। दीदी, आप का कहेंगे? कंडरका से आए हैं, कंडरका। शंकर भगवान के लिए कुछ कहना चाहोगे? क्या बोले अब, उसका तो महिमा इतना अपरंपार है। जी। और उसके आगे हर हर महादेव। हर हर महादेव। ठीक है बहन। लेकिन यहाँ पे उद्गलित हुए हैं। मैं आ रहे हूँ तालाब पूजा करे बर मंदिर। जी। तो बोलथे कि तालाब में बहुत झन लेडीज मन बैठे रहिसे, बोलथे कि हाँ, महादेव करे हे, जा पूजा उजा कर ले, ऐसे करके। तो मैं आ हूँ ना, तो बहुत झन लेडीज मन ह भीड़ रहिसे। ओकर बाद मैं यहाँ पूजा उजा करे हूँ, तो मोहल्ला के मन ला बोला हूँ, तो सब झन मन आइस भैया, तो पूजा पाठ चालू हो गए, तो चालू छे। अभी बहुत भीड़ थे। बहुत आथे भैया, यहाँ तो 200-400 डेली, मतलब दिन भर भीड़ लगे छे भाई। हाँ, और सब ला फल भी मिलत भोलेनाथ ह, सबके मनोकामना ना पूरा भी करत हे। हाँ। ओम नमः शिवाय। नागेंद्रहाराय त्रिलोचनाय भस्मांगाराय महेश्वराय नित्याय शूद्राय दिगंबराय तस्मै वकार नमः शिवाय। वसिष्ठ कुंभो गौतमाय मुनींद्र देवता शेखराय वैष्णव लोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय। यज्ञ स्वरूपाय जटाधराय पिनाक संतनाय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै वकाराय नमः शिवाय। नीलकंठाय वृषध्वजाय तस्मै वकाराय नमः शिवाय। शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। मोर नाम विनोद शर्मा हे, मैं गांव के पुरोहित हूँ। आज हमर गांव में उरकुरा में शंकर जी के नाम से प्रकट होए हे। ते शंकर जी ला पहिली राज वर्मा हे, तउन ह अपन गाड़ी के साफ सफाई करत रहिसे, अउ करे के बाद में वो हे, तउन ह ओकर मन में हो गे कि पेड़ ला भी साफ कर दऊँ। बरगद के पेड़ हे, ओला साफ करिस हे। साफ करत करत में ओला दर्शन हे, तउन ह शंकर जी के हो गे। बुजुर्ग मन ओला बुलाइस हे, महूँ ओकर गुरु हूँ, मोर शिष्य हे। वो राज वर्मा हे, तउन मोला बुला के कथे, "बाबू, एला देख तो का चीज हे?" मैं कहें, "शिव शंकर हे गा, एला पूजा करव।" तो सब मिल करके पूजा करेन। अब पूजा करे के बाद में आज भी पूजा होवत हे। अब आज भी आप मन आवत जावत हव। ओने किशनगढ़ में भी मऊहा के किनारे में प्रकट होए हे। वहाँ से हमर जनता मन भी आ करके दर्शन करिन, कहिन कि भैया उतना दूर में गए रहेन दर्शन करे बर, आज हमर उरकुरा में ही प्रकट हो गए शंकर भगवान। तो आज हमें मन सब झन श्रद्धा से, भक्ति से, तो बहुत बहुत दूर दूर ले आवत हे, सब श्रद्धा भक्ति लेकर के आवत हे। एक दिन में कतेक झन श्रद्धालु यहाँ पहुँच जाते हैं? अब नहीं नहीं, मतलब 1000-2000 तो बिल्कुल हो ही जात हे भैया। दिन भर में? दिन भर में। अच्छा, एक शिवलिंग जो निकले होगा नीचे में, कहीं जल के कुंड? हाँ, जल के भी माने ये दिखत हे कुंड हे। जी। हाँ, वो जल ला ले जावत हे, वो मिट्टी ला ले जावत हे, जी। और जो मरीज हे ओकर ऊपर में ओला उपयोग करत हे। जैसे वहाँ किशनगढ़ में है, वैसे ही टाइप? बिल्कुल, बिल्कुल। तो हमन तो बड़ाई नहीं बोल सकत हन, जी। मगर आपे मन बतावत हो कि हमर यहाँ हमर सियनहा ला लौकवा मार दे हे, हम जल ला पियाएन, मिट्टी ला लगाएन, वो ठीक हो गए। कोई कहत हे डॉक्टर कि ऑपरेशन करना पड़ही कान के, पेट के, तो यहाँ के भगवान के जल ले जात हे, ओकर समस्या हल हो जात हे। वो कथे कि ऑपरेशन करे की जरूरत नहीं है, तो भगवान की महिमा है। पे श्रद्धालु मन के लिए जैसे दोपहर में आते हैं तो अभी छाया की व्यवस्था नहीं है। हाँ, बिल्कुल, अब छाया की व्यवस्था करत जात हन, पंडाल लगे रहिसे, ओकर बाद हमन कहत कि ये बस छावनी हो जाए तो बड़ा अच्छा होही। और ये मंदिर के भी और मंदिर के भी निर्माण होही, मगर हमन का बना सकबो, भगवान स्वयं अपन मंदिर बनाही। अउ आपे मन के सबके सहयोग रही, हाँ, भगवान के आशीर्वाद रहे। हाँ। ठीक है महाराज जी, बहुत बहुत धन्यवाद। बोलो शंकर भगवान की। ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं। हर हर महादेव।